जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल विनी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ घूमे बर। अभी बजे हे सुबह के 5:30। तो सुबह सुबह कहाँ जात हूँ, आप मन ला पता चल जाही मोर व्लॉग में। तो बने रहू आखिरी तक बिना स्किप करे, और वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो, और जे संगवारी मन नवा हो ना, मन सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, चलो आप मन ला दिखाहूँ कौन कतना झन जात हन, कौन कौन जात हन, अउ कहाँ जात हन ओला, ठीक है। हो देखो, सासू माँ भी जात हे, आंटी है। और देखो हमन कतना झन जात हन ओला, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, त देखो हमन बस में बैठ गए हन। पीछे सीट मिलिस संगवारी हो, काबर कि हमन हा पीछे हो गए ना, इतना ज़्यादा भीड़ से सब दौड़त चढ़िस हे सीट ला पोगराए बर। तो देखो इतना झन जात हे, केवल एक बस हरे, अभी तीन बस हवे संगवारी, तीन बस जाबो हमन हा। तो संगवारी हो, थोड़ा सा आगे जाए के बाद ना रोके हे बस ला, ए जगह सब झन ला नाश्ता देही। देखो नाश्ता खाए बर सब झन उतरत हे बस से। बहुत झन आए हैं संगवारी हो, कम से कम 200-250 आदमी होबन तीनों बस में। संगवारी हो, तो देखो चाय नाश्ता इही कर करबो हमन हा, बीच रोड में रोके हे बस ला, तो नाश्ता कर लेथन, ओकर बाद ना चलबो आगे। काबर कि बहुत टाइम से उठेन संगवारी हो हमन हा 4 बजे से, और नहा धो भी डरे हन, तो भूख घलो लग गे हे अब्बड़। तो देखो सब झन लग गे हे नाश्ता करे में। सब बस रुके हे संगवारी हो, काबर कि तीन ठो बस आहे। देखो, एक ठो बस हरे, एक ठो बस से हरे, और एक ठो बस पता नहीं कहाँ पे है। देखो संगवारी हो, कितना झन आहे। आ जाओ, आ जाओ, लेते जाओ, लेते जाओ। लाइन में लाइन मत लगाओ, लाइन मत लगाओ। चाय बंद की। चलो चलो, जल्दी सिरा जही नाश्ता। हाँ, ये हमारी केसर बहन जी। केला किसमें? केला है? नहीं, नहीं, ए नंदू, केला कहाँ है, केला? उतारो, उतारो, केला बांट। ये आई केला वाला। संगवारी हो, देखो सब भुखा गए संगवारी हो। हाँ? बढ़िया टेस्टी नाश्ता बना है भाई। हाँ। टेस्टी नाश्ता से ना हम लोग बहुत खुश हैं और बढ़िया जा रहे हैं घूमने, घुमा रहे हैं पूरे। अभी नाश्ते के लिए रुके हुए हैं यहाँ पे। कहाँ घूमने जा रहे हैं आंटी? हम लोग गोडाउन में जा रहे हैं। हाँ। और वहाँ से फिर सोमनाथ जाएंगे और वहाँ भी ले जाएंगे। हाँ। तो चलो संगवारी हो, अब महूँ हा नाश्ता करत हूँ, काबर के भूख लग गे, बहुत टाइम से उठे हन ना, बस चलो लेत हूँ मैं भी। देखो संगवारी हो, सब झन नाश्ता करत हन पोहा के। देखो अंकल भी बनात हे वीडियो। संगवारी हो, त अभी भोरमदेव अभी नहीं पहुँचे हन, कवर्धा पहुँचे हन। ठीक है, तो यदि अभी हमन ह भवन में पहुँच गए हन, हमर साहू समाज के भवन हरे संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखा, देखो ये हमर साहू समाज के भवन है। यही ना अब हमर मन के खाना बनही दोपहर के, तो वहाँ से घूम के आए के बाद ना यहाँ फिर आबो हमन खाना खाए बर। खाना बनैया लाए हन, तो ना बना के रखही संगवारी हो, तहन यहीं आके ना हमन ह खाबो। ये देखो, ये हरे भवन, इतना बड़े मस्त खाली मैदान है। देखो, हमर साहू समाज के भवन हरे संगवारी हो, काबर कि जतना भी हमन आ हन ना, सब साहू समाज के हरन हमन ह। देखो, सब साहू समाज के आदमी हरे मन ह। त साहू भवन में ही ना व्यवस्था करे गे हे खाना पीना के। देखो, सब चीज लेके आए हैं, खाना बनाए बर बर्तन वगैरह, पानी वानी के सबके व्यवस्था इहाँ। देखो, प्लेट वगैरह भी ला है, मतलब सब सामान ना पकड़ के आहन, तो यहीं पूरा खाना पीना रही संगवारी हो। तो वहाँ से घूम के आए के बाद ना यहीं खाबो। और देखो खाना बनैया मन ह बनात हे। संगवारी हो, हमन भोरमदेव पहुंच गए हन। देखो, सब जात हन अभी मंदिर। ये देखो, एती गाड़ी मन आत हे। देखो संगवारी हो, कितना लाइन लगे हे। संगवारी हो, अब्बड़ धुरिया रेंगे लागत हे। देखो ना, कितना धूप घलो होगे, बड़ गर्मी लागे संगवारी हो। चलो, त व्लॉग में बने रहो संगवारी हो, त आप मन ला दिखात हूँ। देखो, पूरा दुकान लगे हे सब में। अउ ये जगह नारियल बेचात हे। चलो देखथन कितना लगा। एतिया घर के नीला। जोड़ी नहीं है वो, जोड़ी में ही बेचे। एमा धर ले थैला में। ये साथ हूँ। ये दिया। वजनदार। हो, तो देखो, यहाँ के गार्डन हरे, मस्त बने हे गार्डन हा। यही साइड से हमन जात हन, एक और रास्ता है, लेकिन उस साइड से नहीं गेन, लंबा पड़ही करके। तो हमन ना यही वाला रास्ता से जात हन संगवारी हो, शॉर्टकट पड़ही। तो देखो, ये गार्डन हरे। और देखो संगवारी हो, एदे लड़की के ऊपर सांप ला लटका हे, ओकर बाद एक झन अंकल के ऊपर भी डाले रथे, बहुत डरा रथे, लास्ट में भगथे, निकालथे वो। बहुत मजा आथे देख के। देखो संगवारी हो, भीड़ ला, कितना ज्यादा भीड़ हे, पूरा सब लाइन लगे संगवारी हो, 3-4 घंटा तो लगहीच। देख सकथो, एदे जेंट्स वाला पुरुष लाइन हरे। चलो, एती आप मन ला भीड़ ला दिखात हों। देखो संगवारी हो, भीड़ अउ इतना ज्यादा धूप अउ गर्मी में संगवारी हो, सब खड़े हे, देख सकथो आप मन हा, सब भगवान के दर्शन करे बर। ये देख सकथो, इतना ज्यादा भीड़ से पार होके जाना है दर्शन करे बर। त भीड़ ला देखे हो ना, ओकर से देखो, हमन अंदर घुसे हन जैसे तैसे करके, बहुत ज्यादा भीड़ संगवारी हो। तो फाइनली हमन ला दर्शन मिल जाथे भगवान जी के, लेकिन आगे जाके वीडियो नहीं बनाओ संगवारी हो, काबर कि ना पुलिस वाले मन रहिस हे तो वीडियो बनान नहीं दिस हे, तो फिर जल्दी जल्दी निकालिस हे। तो खड़े रहो ना, वहीं पास ही बना लो, फिर निकल गए बाहर जल्दी से। इतना भीड़ में संगवारी हो, मुश्किल से हमन अंदर गेन, वो भी वीआईपी एंट्री से हमन गे हन संगवारी हो। त जल्दी दर्शन हो गए हमन मन के। देखो बाहर के बनात हमें, हाँ, बहुत सुंदर नज़ारा है, बहुत अच्छा संगवारी हो भोरमदेव मंदिर हा। आप मन एक बार जरूर आके देखो, बहुत अच्छा लगिस हे। तो आगे चलो, अभी चलथन हमन हा आगे माता के दर्शन करे बर संगवारी हो। तो देखो आंटी मन हरे मन हा, देखो संगवारी हो, ऊपर पहाड़ में जाना है अउ सीढ़ी भी है बोलत हे, पूछे हन आसपास में ना, जो मार्केट में बैठे हे दे नारियल वारियल बेचे बर, ओमन ला पूछे हन, तो बतात रहिस ओमन हा कि ऊपर पहाड़ में जाना है अउ सीढ़ी चढ़ना है करके। अउ देखो ये जगह ना नाव वगैरह चलत संगवारी हो, यहाँ भी जाके अपन हा एंजॉय कर सकथो। भूख लाग गे त देखो गुपचुप खाए बर बैठे हन सब झन हमन हा। एदे सब आंटी मन बैठे हे, तो चलो खाथन। तो अब हमन चढ़बो पहाड़ में संगवारी हो। सीढ़ी बताए रहे ना आप मन ला, 200-250 सीढ़ी चढ़ना है। खल्लारी से तो कम ही है संगवारी हो। तो शुरुआत होथे एदे जगह से चढ़े के, तो चलो चढ़थन। मैं तो चढ़ गए हूँ। अब ये देखो माँ आंटी मन सब चढ़त हे। तो चलो चलथन माता के दर्शन करे बर। पहाड़ी वाला माता के ऊपर चढ़ना है सीढ़ी के। तो चलो संगवारी हो, सब धीरे धीरे चढ़त हे। इतना चढ़ाव रहिस संगवारी हो, सीढ़ी तो नहीं, जैसे एकदम चढ़ना रहिस हे। संगवारी हो, दे पहुँच गए हन सीढ़ी च। सीढ़ी में तो नहीं बना पाहा संगवारी हो, चढ़त चढ़त नहीं बना संगवारी हो, मोर हालत खराब हो गए चढ़त ले। तो देखो पहुँच के बना हो, एदे माता हरे, ओकर बाद ए पास अउ हे, ओकर बाद भोलेनाथ भगवान जी भी हे ऊपर में, देख लो। आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो, हर हर महादेव। ओकर बाद ए बजरंग बली के एदे मंदिर हे। जय श्री राम, जय हनुमान जी। संगवारी हो, अब उतरत हन हमन ह, होगे दर्शन। देखो साथ में हमन अतनी झन बस गे रहेन संगवारी हो, बाकी मन अलग अलग सब घूमिस हे। अउ माँ तो नी चढ़े रहिस हे। देखो हमन ह अब आराम से उतरत उतरत आत हन, फोटो वगैरह खिंचात खिंचात। बहुत उमस गर्मी हे संगवारी हो, गर्मी में भी एकदम हालत खराब हो गए। बहुत मज़ा भी आइस, लेकिन इतना सारा झन गे रहेन ना, बहुत झन गे रहेन संगवारी हो, बहुत मज़ा आइस हे। और साथ में जाबे ना, तेकर मज़ा ही कुछ और रथे संगवारी हो। एकदम ना फैमिली जैसे ही लगिस हे। पहली बार गे हों एकर मन के ट्रिप में। एमन तो जाते रथे, बहुत जगह चल दे संगवारी हो। मैं पहली बार आ हूँ साथ में, आंटी मन साथ में, तो बहुत मज़ा आइस हे। चलो अब जाथन, नीचे जाथन संगवारी हो। यहाँ पर भी सीढ़ी हे। अब देखो गार्डन साइड से आथन हमन, जे साइड से गे हन ना, एक जगह वो संगवारी हो रास्ता, वो साइड से हमन नहीं गे हन, काबर कि ओ साइड ले ना लंबा पड़ही बोलिस हे, तो हमन हा ए साइड से, पीछे साइड से ही गे हाबन। अउ फाइनली दर्शन हो गे वीआईपी पास से संगवारी हो। नहीं तो इतना लंबा लाइन रहिस हे कि 3-4 घंटा तो लगतिस संगवारी हो अंदर घुसत दर्शन करे बर। तो हमर मन के फाइनली दर्शन हो गे, है ना। अब जात हन हमन ह बस के पास। इतना चलना पड़ही संगवारी हो, बहुत दूर में रहिस हे। देखो बोलबम वाले मन भी आहे। देखो सब पैदल चलत बेचारा मन ह। छाला पड़ जाए। पहुंच गए। पहले बोले, मोर पीछे चलबो की। हमर मन के पीछे में 8, 10, 15 जन लेडीज घुस गए। हमन घुस गए। केहू मन घुस गए। पूरा चल घुस गए। इशारा करे मैं। और मैं लेके दूंगा। मुझे पैंट फट के ना। संगवारी हो, पहाड़ के नज़ारा दिखात हो आप मन ला, कितना सुंदर नज़ारा है, बहुत अच्छा लगिस मोला तो संगवारी हो। देख सकते हो कितना सुंदर दिखत हे। अब जात हन हमन संगवारी हो, समोदा डैम जात हन। देखो कितना मस्त लगत हे, एकदम हरा भरा वातावरण। देखो ओदे पहाड़ दिखत संगवारी हो। संगवारी हो, पहुँच गेन हमन ह। संगवारी हो, समोदा डैम जात हन अभी। ठीक है, अभी यहाँ पे भी पैदल चलना है संगवारी हो, अउ ऊपर चढ़ना है। चलो देखो आगे, देखो संगवारी हो, इतना ऊंचा चढ़े हन ना, सीढ़ी भी नहीं रहिसे, ऐसे ही चढ़े हन सब, देख सकथो। बुजुर्ग मन भी बिचारी मन बहुत एकदम चढ़िस हे। एक झन अंकल तो बेहोश हो गे रहिस संगवारी हो चढ़त चढ़त। इतना गर्मी भी है ना बहुत ज़्यादा संगवारी हो, तो वो अंकल के ना हालत ख़राब हो गे रहिस हे, तो फिर वो मतलब गिरिस नहीं है, ऐसे बैठ गे रहिस हे, थोड़ा चक्कर आ गे रहिस ओला ना, तो फिर बैठ गे। फाइनली चढ़ गेन ऊपर। देखो ये हरे समोदा डैम, कितना बड़े है संगवारी हो, देखो बहुत बड़े डैम है, बट नज़ारा इतना सुंदर रहिस ना, देख सकथो। अब ए साइड ला भी आप मन ला दिखात हो। ये देखो संगवारी हो, कितना मस्त बेहतरीन लगत है, इतना अच्छा लगत रहिस ना। ये देखो, ये हरे गार्डन संगवारी हो, जहाँ से चढ़े ना नीचे हरे, अब नीचे उतर के ना जाबो फिर हमन ह गार्डन। और देखो संगवारी हो, डैम ला कितना बड़े हे, सुंदर हे। देखो कितना मस्त हरा भरा, बारिश के मौसम में तो संगवारी हो नेचर बहुत अच्छा रथे। ये देखो, ये हरे वृंदावन उद्यान। तो चलो अंदर जाके दिखात हूँ आप मन ला। देखो संगवारी हो, एदे फिसल पट्टी वगैरह भी हे। अउ देखो कितना मस्त हे गार्डन भी हा। ज़्यादा तो नहीं घूमेन संगवारी हो, काबर के ना बहुत ज़्यादा थक गे रहेन, एकदम चल चल के ना बहुत थक गे रहेन संगवारी हो। अउ लेट भी होवत रहिस हे, काबर कि हमन ला खाना भी खाना रहिस हे, अउ बहुत टाइम हो गे रहिस संगवारी हो। तो फिर हमन हा जल्दी से निकल गेन, ज़्यादा नहीं घूमेन गार्डन ला, ऐसे सामने ही देख लेन बस, अउ वो साइड अउ नहीं गे हन। तो आप मन ला जितना घूमे उतना ही दिखात हों संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, एदे हमन ए साइड से जात हन, शॉर्टकट रास्ता फिर हमन चुने हन। तो देखो, ए साइड हमन जात हन, तो छोटे से नहर मिलिस हे, एकर से पार करके जात हन हमन हा। ए जगह इतना हंसी मजाक होइस कि हमन हा लोटपोट हो गेन हंस हंस के। वो आंटी है ना, एदे ग्रीन कलर के जो साड़ी पहने, पर्पल कलर के ब्लाउज पहने हे, वो आंटी बहुत ज़्यादा मजाक करथे, बहुत मज़ा आथे अउ बात करथे। देखो, तो फाइनली हमन बस के पास पहुंच गए संगवारी हो। त हमन भवन में पहुंच गए हन। देखो, त प्लेट लेके पहुंच गए हन लाइन में खाना ले बर। एकदम पार्टी जैसे लगत ना। तो देखो, खाना ले ले संगवारी हो, चना छोले बने हे, दाल फ्राई, बहुत टेस्टी टेस्टी। चलो खाथन संगवारी, बहुत ज़्यादा भूख लग गई, काबर शाम के टाइम हो गए, सुबह से खा हूँ मैं। हाँ, ठीक है, खा के मिलता हूँ। त देखो संगवारी हो, सब बाहर में बैठे हे, काबर कि अंदर में बहुत ज़्यादा उमस रहिस ना, बाहर शाम भी हो गई रहिस हे, तो फिर बाहर में सब निकल के बैठ के खात हे। देखो आंटी खात रहे, पूरा सफाचट कर दे हे प्लेट ला, पूरा सफाया, काबर कि आंटी मन हा सब झन भुखा गे रहिस संगवारी, बहुत टाइम हो, सुबह से नाश्ता कर रहे ना पोहा, अउ सीधा शाम के खाना खा हन। संगवारी हो, हमन खाना खाए के बाद पहुँच गए मंदिर। भवन के बाजू में मंदिर संगवारी हो। अउ वही हमन ऐसे टाइम में पहुँचे हन कि आरती चालू हो गए, तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो। हमन हा अच्छा टाइम में पहुँच गए मंदिर में, मस्त हमन आरती करे हन। तो देखो, आप मन ला दिखात हूँ अंदर जाके कौन कौन से भगवान है। देखो, बहुत सारा सब भगवान है संगवारी हो, सब भगवान यहीं विराजमान हो गए हैं। ये देख सकथो आप मन हा, अउ पूरा 12 ज्योतिर्लिंग भगवान भी हाबे, अउ नवग्रह भगवान हे, शिव जी पार्वती हे, भोलेनाथ हे, महादेव हे, अउ कान्हा जी हे। सब भगवान के दर्शन यहीं हो गए संगवारी हो। देखो संगवारी हो, अभी आरती चलत हे अउ मैं हा वीडियो बनात हों अउ आरती में शामिल भी हो गए हों। देखो, थोड़ा थोड़ा ही बना हूँ सब भगवान के, आप मन भी दर्शन कर लो। देखो महादेव, हर हर महादेव। पूरा 12 ज्योतिर्लिंग विराजमान हे संगवारी हो। त संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लागिस ना, त लाइक कर दो, शेयर कर दो अउ कमेंट कर दो। अउ जे संगवारी मन मोर वीडियो में नवा हो ना, ओमन सब्सक्राइब कर दो। त चलो, मिलथन अगला ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।